जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि पाछू 5 बछर म देश म बहुत ठन परिवर्तनकारी सुधार होए हे। श्री मोदी ह 17वीं लोकसभा के आखिरी बइठका ल संबोधित करत हुए ये बात किहिन। भारतीय जनता पार्टी के नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि अवइया लोकसभा चुनाव ले पहिली नागरिकता संशोधन कानून, सीएए, ल अधिसूचित करके लागू कर दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज पुलिस महानिरीक्षक अउ पुलिस अधीक्षक मन के सम्मेलन म बोलत हुए किहिन कि प्रदेश म अपराध, नशाखोरी अउ अवैध गतिविधि ऊपर राज्य सरकार के जीरो टॉलरेंस के नीति हवय। अपराध ऊपर नियंत्रण नइ होइस, त संबंधित जिला के पुलिस अधीक्षक के संग थाना स्तर के पुलिस अधिकारी मन ऊपर घलो कड़ो कार्रवाई होही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश कुमार सिन्हा ह जिला मुख्यालय बेमेतरा म अधिवक्ता अउ पक्षकार मन के बेहतर सुविधा अउ न्याय प्रणाली म तेजी लाए बर नवा भवन के वर्चुअल भूमिपूजन करिन। सारनाथ एक्सप्रेस म आज बिहनिया आरपीएफ के एक आरक्षक के बंदूक ले अलकरहा गोली चले ले उंखर मउत हो गए अउ एक झन यात्री ह गंभीर रूप ले घायल हो गए। रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ह परन दिन 12 फरवरी के रायपुर के शहीद स्मारक ऑडिटोरियम म होवइया टॉक टू रायपुर कार्यक्रम म जिला म काम करत स्वयंसेवी संगठन के पदाधिकारी मन संग बुलगोट बात करही। बीजापुर जिला म राज्य शासन के आत्मसमर्पण अउ पुनर्वास नीति ले प्रभावित होके 5 लाख रुपया के एक इनामी माओवादी समेत अउ तीन झन माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। अउ रायपुर जिला रोजगार और स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले परन दिन 12 फरवरी के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म बिहनिया 11 बजे ले जॉब फेयर आयोजित करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।